और एक और भी मैं पहली बार रिक्वेस्ट करूंगा श्रोतागणों से, भाई स्वाद आवे तो इस वीडियो पर कमेंट जरूर करना है। हाँ, इसमें कई जने जो है कमी छोड़ जाए हैं। हाँ, इस पर कमेंट्स करना है। मैं जानना चाहूंगा किसा मजा आया। जो दोनों का तुलनात्मक मतलब वो होगा, कविताई में मजा आओगा तुलनात्मक। राग रागनी संगम देख रहे नए पुराने छोटे बड़े हमारे दर्शकां ने एक बार फिर हमारी हाथ जोड़कर राम राम। राम राम। और सत श्री अकाल। सत श्री अकाल जी। तो अंकल जी, आज मींह भी बरस रहा है। हाँ, मींह बरस गया सुधीर। हाँ। एक जुकर आपने कही थी पीछे, हाँ, चंद किरण का जुकर मींह बरसा द्यो कती। सुधीर, वा कही थी भाई। ये बागां में तै लिकड़ के और चंद किरण के महल की जिम्मेवारी ले राखी। जी। ठीक है, पर बात या है सुधीर, एक तो आपके चैनल आळां ने, मेरी सुणन आळां ने, सब मेरी ओर तै राम राम। और भाई सुधीर, आज एक वो करेंगे, तुलनात्मक अध्ययन करेंगे। ठीक, दो महान हस्ती, अपने समकालीन से महान। जी। कौन? महान रचनाकार और महान कवि, महान गायक, जिन्हें कहेंगे। दोनों में मैं तो थोड़ा सा भी फर्क नहीं मानता। जी। ठीक, अपने टाइम के। न्यू कहे बाजे भगत जी 1898 में जन्म बता रहे। ठीक है, और 1938 में वो सरग सिधारे। जी। 40 साल की उम्र में। अपने टाइम की जिसने तोप कह्या करते, वो थी। हाँ। और उस टाइम भी फिर पंडित जी भी अपने आप हवा हवाई हो लिए। बिल्कुल, बिल्कुल। ठीक, तो आज दोनों की बात सुनाओगे, पाँच पाँच सात सात, खिस्सा रहेगा चंद किरण। चंद किरण। और दोनों इसलिए बस थोड़ी सी भाई लंबी हो सके है आपकी वीडियो। जी, जी। लंबी हो सके है। जब आप तुलनात्मक अध्ययन करोगे तो थोड़ी लंबी हो सके है, तो इसके लिए माफी चाहोगे। और एक और भी मैं पहली बार रिक्वेस्ट करूंगा श्रोतागणों से, भाई स्वाद आवे तो इस वीडियो पर कमेंट जरूर करना है। हाँ, इसमें कई जने जो है कमी छोड़ जाए हैं। हाँ, इस पर कमेंट्स करना है। मैं जानना चाहूंगा किसा मजा आया, दोनों की बात सुनाओ। एक चीज और भी है। हाँ। घणखरे म्हारे दर्शक इसे हैं जिनने इस चीज का ज्ञान कोन्या। हाँ। जो मेरे धोरै कई बार फोन आवे। हाँ। लोग कहेंगे, "भाई, यो तेरे वाला चैनल हमने तो कई कई बार सब्सक्राइब कर दिया।" हाँ। भाई, एक बार सब्सक्राइब करया, हाँ, वो हो गया। हाँ, फिर कर दिया। अटका था, वो अनसब्सक्राइब हो गया, हाँ, वो फिर कर दिया। कर दिया। तो ये ढाल के जो आदमी है, हाँ, वो घरां किसे बालक पे, हाँ, लिखावा जरूर, कमेंट जरूर करें। हाँ, इस पे आज जो दोनों का तुलनात्मक मतलब वो होगा, कविताई में मजा आओगा तुलनात्मक। और उस पे पहले एक स्तुति। हाँ, वो जरूरी है। हाँ, वो जरूरी है। और स्तुति भी सुन ले सुधीर। बात या है, इब तक दो चार जै भी वीडियो बनी है, मेरा ख्याल भजन इब तक अलग हटके ही सुनाया होगा, जो बहुत कम सुनन में आया होगा। स्तुति में? हाँ। हाँ, बिल्कुल जी। नहीं है ना? बिल्कुल, बिल्कुल। तो आज भी एक भजन और शुरू कर दे। हाँ जी, हाँ जी, बिल्कुल। हाँ, तो भजन है अक कट जाएंगी सब बीमारी, हरि का भजन करें पाछे। करें पाछे। कट जाती सब बीमारी, हरि का भजन करें पाछे। पहली या थी टेक। जी। ये पहली बात। न्यू बोला, तने गर्भ मास में भजन कबूल्या। जब तो गर्भ में था, जब भजन कबूल राख्या है, बाहर आण के क्यों त्यागे? गर्भ मास में भजन कबूल्या, क्यों बाहर आण के त्यागे? और बाल अवस्था है पशु बराबर, इसमें थोड़ा ही सत्संग लागे। और सूझे है, सूझे है चोरी जारी, सूझे है चोरी जारी, यो जोबन गात भरे पाछे। भरे पाछे। हैं? जी। कट जाएंगी सब बीमारी, हरि का भजन करे पाछे। दूसरी बात, न्यू बोला, वो माणस ना किसे काम का। देख किसा कह राख्या। न्यू बोला, वो माणस नहीं किसे काम का, जो टोटा नफा गिणे है प्यार में। अर प्यारे सेती जो दगा करे, बता कित लिख राखी है वेदां के सार में। वो माणस ना किसे काम का, जो टोटा नफा गिणे प्यार में। प्यार में। अर जो प्यारे सेती दगा करे, बता कित लिख राखी है वेदां के सार में। Our new बोला, या जीते जी की यारी, या है जीते जी की यारी, बता कित मिलता है मनुष्य मरे मरे पाछे। हैं? जी। हाँ। कट जाएगी सब बीमारी, यो हरि का भजन करे करे पाछे। ये मर तो बैठे हैं, तो यो सब जीते जी का, जब मर जाएंगे तो कौन किससे मिल रहा है? सही बात है। किसी बात कह राखी है कवि ने, कित मिलता है मनुष्य मरे पाछे। अर या जीत कट जाएगी सब बीमारी, हरि का भजन करे पाछे। मीठा बोले, बात न तोले। तीसरी बात, मीठा बोले अर बात न तोले, उसकी तो जग में आब है, इज्जत, आब। जी। मीठा बोले अर बात न तोले, उसकी तो जग में आब है। अर जिसकी बुद्धि बाळक इसी, बता उसकी के दाब है। अर बिगड़े है सरदारी, शक्कर दे हवा गिरे गिरे पाछे। हैं? बिगड़े है सरदारी, शक्कर दे हवा गिरे पाछे। और कट जाएंगी सब बीमारी, हरि का भजन करे पाछे। चौथी बात, सब बंद्यां में मिलके चाले, सब ते मिलके काम करे। श्री नंदलाल कहे, रख मन काबू में, मत तन को बदनाम कर। अटके सो? जी। सब बंद्यां ने मिलके चाले, सब ते मिलके काम करे। श्री नंदलाल कहे, रख मन काबू में, मत तन को बदनाम करे। जी। और फिर कुछ, सारी नहीं, न्यू कहता कुछ फिर आ जाएगी होशियारी, न्यू चारों खूंट फिरे पाछे। अरे। हैं? चारों खूंट फिरे पाछे। हाँ, और सब कट जाएंगी बीमारी, हरि का भजन करे पाछे। जी। भजन था पाथर आली जी, आले का, पंडित जी, श्री नंदलाल जी का। अच्छा था, सुण्या था भजन? जी। सुणे थे पहले? जी। भजन सुण रखा था? सुण्या नहीं था, मन्नै पढ़्या था। पढ़्या था, बहुत बढ़िया था, है ना? जी। बहुत बढ़िया लाग्या भजन। तो इब के है, चंद किरण में आ जा। हाँ, इब चंद किरण में बड़ जाओ। चंद किरण। बागां में तै लिकड़ लिए थे। बागां में तै बाहर आ गए थे। और चंद किरण भाई लंबी हो जाएगी वा थोड़ी सी, है ना? इसकी क्षमा प्रार्थी है। और भाई बात शुरू दे, जब फोटो देख आया, राजा मदन सेन फोटो देख आया, और फोटो देख के अर घरां आ रहा। फोटो तो जिस दिन दे वा नहीं मिली, इतने फोटो तो हटाया ही नहीं धोरे ने। जी। फोटो ने कालजे के चेप रहा और बोले ना किसे ने। तो वा राणी नाग दे कह ली और अपने वो चंद्रप्रभा भी कह दिया, तो वो एक के बात थी। जी। तो वा राणी नाग दे ने पूछ लिया कि ये मामला है, बोलदा नहीं, चालदा नहीं। जब उसने कहे था, तो उसने बताया या फोटो दिखाया, या सै मामला। तो बस वो बोली, पागल हो गया है, राजा है तू, के सोच रहा है? बस बोला, ना, ना। तो जब उसतै कहण लागी, वा कहण लागी राणी, जी। नाग दे या चंद्रप्रभा, दोनों में कोई सी भी मान, के कहण लागी, के तेरी और ढाल की शक्ल हुई, ना पहले वाला ढंग पिया। कागज की तस्वीर देख, क्यों अक्कल होगी भंग पिया। भंग पिया। हाँ, तेरी और ढाल की शक्ल हुई, ना पहले वाला ढंग पिया, और कागज की तस्वीर देख, क्यों अक्कल होगी भंग पिया। पहली बात मैं कह दी, चौकलिया रागणी। बीर के कारण नारद जी के, गा तो चाटी होई के ना, मुनि उद्दालक अर भस्मासुर के, गोला लाठी होई के ना। जमदग्नि और पाराशर की तबीयत खाटी होई के ना। जब मोह्या गया मन विष्णु का, उसकी रे रे माटी होई के ना। और गैर मर्द और गैर स्त्री अच्छा नहीं है संग पिया। कागज की तस्वीर देख, क्यों अक्कल होगी भंग पिया। और ढाल की शक्ल होई, और ना पहले वाला ढंग पिया। जी। दूसरी बात, न्यू बोली, रावण भी बुरा कर्म सियागी, गैल करया चाहवैदा। नहुष भूप इंद्राणी के संग यो खेल करया चाहवैदा। नारा इला संग चंद्रमा न्यो मेल करया चाहवैदा। कीचक भी द्रौपदी के धर्म नै न्यो फेल करया चाहवै। जी। अंग्रेजी का शब्द मन्नै बहुत ढूंढ लिया सुधीर, पंडित जी की बातां में अंग्रेजी का शब्द किते किते आया होगा, आड़ै आ रहा है। अगर या उससे की मन्नै न्यो भी सुणन में आया, या रागनी उसकी नहीं है, न्यो भी कह दे। ठीक है, पर बात या अगर जा या उसकी बात है, तो वही मन्नै मतलब बहुत कम शब्द आए। तो कीचक भी द्रौपदी के धर्म नै न्यो फेल करया चाहवैदा। आज तलक तन्नै देखे कोन्या ये बीरां आले रंग पिया। रंग पिया। कागज की तस्वीर देख, क्यों अक्कल होगी भंग पिया। तीसरी बात में न्यो बोली, धक्के खावण, समझा रही थी। बीरबानी घर बसाणा चाह रही थी ना, जी। वो जाणन में तैयार खड़्या था। न्यो बोली, धक्के खावणिया माणस के, धक्के खावणिया माणस के घर और बार रहे कोन्या। कोई साथ देणिया अर साथी मन का मित्र यार रहे को। तेरे झलक ताज में अर न्यो रोब राज में मेरे भरतार रहे कोन्या। तू दो धेले का हो जाएगा, इज्जतदार रहे। रहे। ओढ़ण पहरण अर खाण पीण नै कती हो जाएगा तंग। कागज की तस्वीर देख, क्यों अक्कल होगी भंग पिया। भंग पिया। लास्ट बात में कहे थी, राज करणिया माणस नै, जो न्यो कह दी राजा के ये गुण नहीं होते। जी। न्यो कह दी राज करणिया माणस नै इसी गात समाई चाहिए। पुरुषार्थ कर प्रजा पालन इसी भलाई चाहिए। इज्जत बंधन ना अपने हाथां लोग हंसाई चाहिए। जा तू और दूसरा ब्याह करवा ले, जा नई लुगाई चाहिए। श्री लक्ष्मी चंद की एक सुणे ना, तो इसा क्यों हो लिया नंग पिया। कागज की तस्वीर देख, क्यों अक्कल होगी भंग पिया। तेरी और ढाल की शकल होई, ना पहले माड़ा ढंग पिया। जी। इतनी बात जब उसकी सुनी, जिसके या लाग ज्या बीमारी, वो माणस नहीं मान्या करता किसी की। वो भेज राखी थी रे। हाँ। जिसके लागे वो नर जाणे चोट आशिकी आली। चोट आशिकी आली। है ना? अरे एक और भी बात क्या है, न्यो बोला, औरां की ना मान्या करता, जिसके या बुरी बीमारी लाग गई। जिसके सीख पराई लाग गए। हाँ, जिसके सीख पराई लाग गए। तो ई वो के मानण आला था, उस तै कहण लग गया, धमकाई। अर न्यो बोला, बात बहुत बढ़िया होगी। न्यो बोला, राण दे, क्यों घड़ी में लावे है बात? गरारियां आली है या। जी, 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 जी। राण दे, क्यों घणी में लावे है बात? देख, मिलान आवैंगे। राण दे, क्यों घणी में लावे है बात? करूंगा रे जो मन मेरे में। तू हट जा, छेड़ मत। राण दे, क्यों घणी में लावे है बात? करूंगा जो मन मेरे में, तू हट जा, छेड़ मत। तो पहली बात। जी। न्यो बोला, मैं तेरे घेरे तै नहीं घिरूंगा, मैं मन चाही कार करूंगा। मैं तेरे घेरे तै नहीं घिरूंगा, मैं मन चाही कार करूंगा, फिरूंगा मेरा जी चाहवे दिन रात। तू घेर के मन्नै मारेगी अंधेरे में, अर सांकळ भेड़ मत। ये है मामन। न्यो बोल्या, अगर तू घेर के मन्नै मारेगी अंधेरे में, अर सांकळ नै भेड़ मत। भेड़ मत। हाँ, राण दे, क्यों घणी में लावे है बात, करूंगा रे जो मन मेरे में। जी। तू हट जा, छेड़ छेड़ मत ना। दूसरी बात, न्यो बोल्या, मैं नहीं रहूंगा तेरे तै दब के। बोल तेरा मेरी छाती में खबके। अर न्यो बोल्या, सबके सै तेरे के सा गात, सहण का सै तोड़ा तेरे में। अर खाल उधेड़ मत ने। राण दे, क्यों घणी में लावे बात, करूंगा रे जो मन मेरे में, हट जा, छेड़ मत। तीसरी बात, न्यो बोल्या, तू लाठ बणी फिरे मुल्क की। मलकी नहीं है, मुल्की। मुल्क। मुल्क। उर्दू शब्द प्रयोग हो रहा है, मुल्क देश नै कहते। लाठ, मुल्की लाठ नहीं बोलते? जी, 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 जी। वो शब्द है। पहला लाठ आ गया। तो लाठ बणी फिरे है मुल्क की, समझती ना किसी नै भी अपने तुल की। बराबर नहीं समझ रही। जी, जी। तो लाठ बणी फिरे है मुल्क की, समझती ना किसी नै भी अपने तुल की। आगी थी यादो कुल की स्यात, लिकड़ गई थी रे बाल पटेरे, पकड़ उखेड़ा मत। उखेड़ा मत ना। राड़ दे क्यों घड़ी मिलावे है बात, करूंगा जो मन मेरे में, अर तू हट जा, छेड़ा मत ना। श्री लक्ष्मी चंद ने ये कली जड़ी, तमाशा देखे जा दूर खड़ी। श्री लक्ष्मी चंद ने ये कली जड़ी, तमाशा देखे जा दूर खड़ी। तने के गरज पड़ी कमजात। मिलान है ना? जी, जी, जी। तने के गरज पड़ी कमजात, पड़ूं रे चाहे मैं कुएं झेरे में, लाग मेरे नेड़े मत। नेड़े मत ना। कित तै ल्या रहा था ये शब्द, हमने तो बेरा नहीं। नेड़े मत ना। हाँ, नेड़े का मतलब नजदीक बन जी, जी, जी। राण दे क्यों घड़ी मिलावे है बात, करूंगा रे जो मन मेरे, हट जा तू, छेड़ा मत ना। ये बामणा की चालण दे। हाँ। फेर उड़े ही जब मौका होगा ना, जब पांच चार बात भगत जी आगे कह बीच में फंसा दियो। हाँ, बीच में आ जाएगी बात। ठीक है। तीसरी, जब बूढ़े थे, उस गेला लड़के अर चाल दिया, फोटो गेल ले रहा। अर एक और बताऊं सुधीर, आज भी तने एहसास करके देख्या होगा, जो कदी घर का भट बांध देगा ना, दो काम करेगा। पहले तो चाय की दुकान करेगा, हाँ। ठीक है, और उसके बाद उसमें तो फायदा वायदा तो कुछ होना ही नहीं। जी, जी, जी। फिर उसके बाद बाबा बनेगा, ठीक है, जो भी न्यूए बढ़िया। या उड़े फिट बैठे है। हाँ। वा बात है ना, बोला दया धर्म सब जा लिए। हाँ। जा लिए दीन ईमान। या उसमें है या बात। किन्नू किन्नू है। उसमें आ रही है बात। तो ये इस तरह के जो नशे पत्ते आले, ये इस बीमारी आले, तने जित भी देख्या हुआ ना, जो भी इसे पंगे आले थे, रांझा भी बण्या, सारे बाबे बण्या रहे। यू भी बण्या। हाँ, बण्या। ठीक है? उड़े जाके जंगल में जब किते राह ना पाया, लाग दे गया उड़े, सिंगल दीप के लोवै, जड़ै वा रह थी कंचनपुर के रहण आली। जी। तो जब लोवै ही लाग गया, इतने बाबा बन लिया था। जब बाबा बन लिया और उड़े घूम रहा था। और फोटो ने बाबा बने बने भी ठाटी ला रहा। बात या है, समझ में एक बार न्यू आ गई, भाई जब ठ्याए नहीं रही, ब्याह मिले नहीं, दुखी होए लिया था। माणस एक बार जब चाल रहा है, जब तक ओ मागा चाल रहा है, फिर बाद में तो दिक्कत है ना। हाँ जी, हाँ जी। तो वो जब वा बात बढ़ी नहीं, तब एक बूढ़ी आरणी उरणी चुग गई थी। तो बुढ़िया तो बोल्या, अक बुढ़िया, तू मन्ने मचता बना दे मेरी, मैं मरूंगा। वा बोली, रे क्यों मरे? बस फोटू दिखा काढ़, बोल्या, इसका मारा मरूं। बुढ़िया ने लखाई, कति मरण पे तैयार खड़्या भाई। समझाया बुढ़िया ने, बुढ़िया के ओ क्यों मानण आला आदमी था। न्यू बोल्या, दोनों में एक काम कर दे, चाहे इसमें फूंक, चाहे चंदकिरण का महल बता, और ना आग ला। आग चिता में ला। आग चिता में ला। तो बस बुढ़िया बोली, तू इसने जाणे है? बोले, के? बोल्या, इसने जाणे है जो फोटू चेप रहा तू छाती के, इसके बारे में बेरा भी है तन्ने? तो बस बोली, मैं बताऊं तो। बोल्या, बता। न्यू बोल्या, हो रहा चंदकिरण सै रे नाम, सिंगल दीप जंजीरे, बेटी या नारायण सिंह की है। जिकर करया बुढ़िया ने खोल पाड़ पाड़ी बात के, के है? न्यू बोली, या हो रहा चंदकिरण है नाम, सिंगल दीप जंजीरे, बेटी नारायण सिंह की सै। बोल्या, फेर? वही रहगी। बोल्या, ना, ना, न्यू नहीं, ध्यान दे। बोली, के? पहली बात। न्यू बोल्या, तेरी पड़गी है फसल पछेती। न्यू बोल्या, तू तो पाछे ही दाया है। तेरी पड़गी है फसल पछेती, जी। परीक्षा या आए गया की लेती। लेती। दाण में हत्या सेती है काम। मन्ने सोचा ये तरबूज मती रे। चल्या जा। हमारा जागा। चल्या जा, तू या पैनी बंकी है, या वा है बंकी नौटंकी आली, जी, मैंने बताई थी, छत्तीसगढ़ में फुकरी काटण आली, ठीक है ना? जी। तो टहनी बहनी काट। न्यू बोल्या, चल्या जा, पैनी बंकी। तो हो रहा चंदकिरण है नाम, सिंगल दीप जंजीरे, और बेटी नारायण सिंह। नारायण सिंह की है। दूसरी बात में बोली, न्यू बोली, बहुत से दूर दूर दे डर लिए, बहुत से दूर दूर दे डर लिए, और कुछ दे इसका रूप देख के मर लिए, और बहुत से रे कर लिए भूप गुलाम, ना फाह के गर्दन चीरे। आस की डोर पतंगी है। देख, इसी बात है बामण की। न्यू बोल्या, आस की डोर पतंगी है। पतंग कदे भी छूट सके है भाई। हाँ। हाँ, जाहिद कह था, न्यू बोले, आस की या डोर पतंगी, उभरगा चंद किरण है नाम सिंगल, दीप जजीरे में बेटी नारायण सिंह। सिंह की है। तीसरी बात, न्यू बोला, उसके दिखे है सांस चालता धड़ में, भरया रस केले के सी घड़ में। भरया है रस केले के सी घड़ में, दिखे सांस चालता धड़ में। अर महल की जड़ में रोस तमाम, जो आ रही हो बाहर जखीरे। हैं? खिली मेवा सब रंग की सै। रंग की सै। हैं? उभरगा चंद किरण है नाम सिंगल, दीप जजीरे में या बेटी नारायण सिंह की सै। गुरु मान सिंह करो आनंद, काटो दुख विपता के फंद। श्री लक्ष्मी चंद, श्री गुरु मान सिंह करो आनंद, काटो दुख विपता के फंद। श्री लक्ष्मी चंद बरत ले बिन दाम। श्री लक्ष्मी चंद बरत ले बिन दाम, और चमक जैसे सच्चे हीरे। तेरी कथना कुछ इसे ढंग की सै। ये बात है, करे जाओ, लाए जाओ, ऐसा भी नहीं बताएंगे। और फिर न्यू कहे जाओ, वो बढ़िया कह गया, वो बढ़िया कह गया, वो ये बढ़िया नहीं कह गया, ठीक है। जो, हाँ, न्यू बोला, वो म्हारे गांव का नाड़ी लोहार था, और न्यात, म्हारे जड़ में गांव है न्यात। हाँ जी, न्यात। न्यात में सांग हुआ था, मांगे बामण आ रहा था, कति लास्ट चल रहा था मांगे बामण का। तो जब वो सांग हो रहा था, और अपना वो ठरले, मतलब ठसके की रागणी गावा था लास्ट में। आगे की तो बात बूढ़ा हो लिया था। जी, जी। तो जब वो गा रहा था, सुदामा का सांग कर रहा था, और जब वह कमरी सी पहर के चाल्या, और नाड़ी लोहार वैसे यूपी से था, बिलोंग था, जी। और आड़े रह था। तो बोला, खा के न्यू बोला, "रे दादा, मांगे के बाद कोई सांगी वांगी नहीं होने का।" न्यू बोला, "रे दादा, मांगे के बाद कोई सांगी वांगी नहीं होने का भाई।" तो ठीक है, तो भाई कोई कुछ कहे जाओ, इन बातां का कोई तोड़ नहीं है, ठीक है। पर फिर भी आगे चलो। जी। तो भाई बुढ़िया मान गई। न्यू बोला, "एक बार दिखा दे, उसका महल दिखा दे।" तो बुढ़िया बोली, "भाई देखे मारी जाएंगी।" और न्यू करे, होशियार थी बुढ़िया, न्यू बोली, "रे जड़े आरणा गेरूंगी, मेरे पाछा पाछा आ जा। और जड़े आरणा गेर दूं ना, समझ जाइए वो है सै।" तो भाई वो बोले, "ठीक।" बाबा का भेष धरे राख्या था, और बाबा कान पड़ा रहा, और बुढ़िया के पाछा पाछा चाल पड़्या। बुढ़िया जब महल के धोरे ही गई, पछवाड़े गए, और एक आरणा गेर दिया। बाबा भी उसकी, अपने उसकी कोली भर रहा था गोस्या की, आरण्या की। बाबा उड़े जम गया, और ईब आड़े नै एंट्री करेंगे भगत जी आके। बाजे भगत जी। हाँ, भगत जी आए, और भगत जी की भी सुण निराली। जी। ठीक, वो बात भी सुनाऊंगा एक दफा, अगर किसी ने पहले वो इंटरव्यू सुण्या होगा तेरा मेरा, उसमें मैंने बताई थी ना, मेरा दादा, जो दादा था, जी। वो तो बाजे का दीवाना था। और छोटे वाला लक्ष्मी ने मारना, बाजे झार दी लड़ाई। ठीक है, तो वो ई मैं न्यू समझूं, ई मेरे न्यू ध्यान में आई, अगर मेरा दादा क्यों बाजे का दीवाना था। तो जब वो उड़े गया, तो जब धूणा लाया, और धूणा सुधीर हमेशा चेतन करया जाता है। जी। जला नहीं जाता। जी, जी, जी। ये तो म्हारे किसे बोले आदमी ने कह देंगे, धूणा जला रखा था। नहीं। घणखरे भजनी भी कहते हैं। हाँ, तो जला नहीं जाता धूणा। कदे ध्यान दियो, दुकान नै जब सांझ नै कदे न्यू ना कहा करते, दुकान बंद कर दी। बंद कर दी। न्यू नहीं कहा करते। ये स्याणे माणसां की बात है, या हमारी संस्कृति है। जी। ये कहते हैं दुकान बढ़ा दी। बढ़ा दी। बंद नहीं करी जाती। जी। इस तरह धूणा भी चेतन किया जाता है। धूणा चेतन कर दिया। और चेतन करया और धूमा ही धूमा हो गया, और धूमा और बाळ कुछ इसे ढंग की होगी उस टाइम पे, महल कान्या। तो खूब जब धूमा धूमा हो लिया, तो जब चेतन करया तो जब कहे था, जी। क्यूकर चेतन करया? भगत जी की बात। न्यू बोला, झांकी नीचे धूणा ला लिया और चमटा दिया था रे गाड भीत के। भीत के मार। हाँ, इसा वर्णन कर राख्या, न्यू सोच राख्या, उड़े बैठ गया होगा। कति उड़े बैठ गया। हाँ। अरे, मैं तो न्यू सोचे जाऊं, जब उन्हें कहा ना, चिमटा दिया था गाढ़ भीत के में, मैंने सोचा जा रहा हूँ, जब वो घर नहीं बार थे, जिसमें टीप ना हुई ओड़, जी, जी, जी। है ना, उनमें छेर ही, ना चिमटा उसमें गाड़ राख्या। तानी को चीज आए। झांकी नीचे धूणा ला लिया अर दिया था चिमटा गाढ़ भीत के। पहली बात। न्यू बोला, कदे मैं इत्तर मलूं था बाळां में, अर आज जोगी बण हांडूं सूं गाळां में। गाळां में। कदे मैं इत्तर मलूं था बाळां में, आज जोगी बण हांडूं सूं गाळां में। अर मियाँ मजनू की ढाळां में, मेरे भी कदे दीमक लागेगी पछीत के। अर झांकी नीचे धूणा ला लिया, दिया था चिमटा गाड़ भीत के मां। तेरी सोहणी सूरत मेरा मन मोहगी। अर ये तू या मनै दीन दुनी दे खोगी। खोगी। अर कद पार्वती राजी होगी वो शिवजी आले गीत के। कद पार्वती राजी होगी वो शिवजी आले गीत के मां। अर झांकी नीचे धूणा ला लिया, दिया था चिमटा गाड़ भीत के मां। तीसरी बात, न्यू बोला, आशिकी हो बुरी बीमारी, या कहती है दुनिया सारी। सारी। आशिकी हो बुरी बीमारी, या कहती है दुनिया सारी। अर हो सै आशिकां की हारी, अर माशूक रहे सदा जीत के। जीत के। माशूक रहे सै सदा जीत के। अर झांकी नीचे धूणा ला लिया, अर चिमटा दिया गाड़ भीत के। लास्ट बात, यो छंद श्री गुरु हरदेवा नै गाया, मेरी व्याकुल सै काया, और किसे नै भी सुख ना पाया इन बीरां आली प्रीत के में। बीरां आली प्रीत के में। जी। अर झांकी नीचे धूणा ला लिया, अर दिया था चिमटा गाड़ भीत के मां। जब धूणा चेतन हो रहा था, अर धूमा इतना खूब फैल लिया। जी। अर धूमा पहुंच कर चंदकिरण के चौबारे कान्या चला गया। तो जब धूमा खूब भरया अर आंख्यां में पाणी पड़ण लग गया, जब चंदकिरण बोली, किस तै? बांदी। न्यू बोली, न्यू बहुत सुन राखी होगी लोगां नै रागणी बढ़िया, सुना दी हम भी बाजे, हैं? न्यू बोली, सर में भड़क, आंख में पाणी, मौके की रागणी आ रही है, इसलिए सुनानी पड़ी। जी, जी, जी। सर में भड़क, आंख में पाणी, बांदी जी घबराया है। ठाडा कमरा भर गया देखियो, यो धूमा कित तै आया है। हैं? न्यू बोली, सर में भड़क, आंख में पाणी, बांदी जी घबराया है। ठाडा कमरा भर गया देखियो, देखिए धूमा कित तै आया है। न्यू बोली, गलियारे, कविता ही कवियां की किसी मामला है, म्हारे कैसे गली की कहे, अगर मान ले को बात बनाण लाग जा हम, गली की कहता, अर गली में काफिया बैठता नहीं सही। हाँ जी। उसने कहा, गलियारे की झांकी बंद कर दे। हैं? गलियारे की झांकी बंद कर दे, और धूमे का चाला हो गया। गलियारे की झांकी बंद कर दे, धूमे का चाला हो गया, और अपना मरण जगत की हांसी, कहण उस आला हो गया। और मेरा वो भी काला हो गया, जो मैंने ताजा सूट सिमाया है। ठाडा कमरा भर गया, देखिए, यो धूमा कित तै आया है। सर में भड़क, आंख में पाणी, न्यू बांदी जी घबराया है। दूसरी बात, न्यू कहता, हुक्म की तामील, मने इन बातां में कई उल्टा सुल्टा सुन लिया लोग, अब कहते कहते बातां बेरा नहीं। उर्दू के शब्द है ये। जी। और हमने घणा बेरा इन बातां, क्यों पुलिस वाले जिम ये बात आवे। आपका तो सारे उसमें आओ ही। हाँ, हुक्म की तामील। वो न्यू कहे, हम जब सम्मन भी करार दे ना, उसने न्यू लिखा रहा, सम्मन तामील होया। ठीक है? जी। तामील करने का मतलब है पूरा करना किसी काम को, उसकी मतलब हाजरी देनी, कहने का मतलब। जी। हुक्म की तामील और अदब से करनी, ये शब्द प्रयोग कर रखे भगत जी आप। हुक्म की तामील अदब से, अदब इज्जत के साथ करना है यो काम। जी, जी। हुक्म की तामील अदब से करनी, या बात पूरी कोनी कहंदे, और जाके कहे, बात मेरे समझ में नहीं आई घणे दिन तक। हुक्म की तामील अदब से करनी, तू या ए पढ़ाई पढ़ रही। कि म्हारे महल में आग लाग गई, जो दूणी दूणी बढ़ रही। बढ़ रही। अर के किसे के कढ़ाई चढ़ रही है? न्यू बोली, के किसे के कढ़ाई चढ़ रही है, के म्हारी गाल में साया है। ठाडा कमरा भर गया, देखियो, धूमा कित तै आया है। आया है। सर में भड़क, आंख में पाणी, अर बांदी जी घबराया है। तीसरी बात मैं कह दी, बाहर लिकड़ना चाहूं हूं, कमरे तै बाहर लिकड़ना चाहवै थी। बाहर लिकड़ना चाहूं हूं, जी पा गया काल चौबारे में। और मूर्ख नै तो पता नहीं, पर चातर ले समझ इशारे है। किसे नाथ नै गलियारे में, के कहे ना पहले, जी। के किसे नाथ नै गलियारे में आगे धूणा लाया है। क्यों? किते न किते मन का चोर बोले है बात। जी, जी, जी। जाए तो कह दी, के किसे नाथ नै गलियारे में आगे धूणा लाया है। जी। और ठाडा कमरा भर गया, देखियो, यो धूमा कित तै आया है। लास्ट बात मैं कह दी, और बता तनै के समझाऊं, तू अकलमंद है घणी स्याणी, और तावळ करके बुझा दे नै, आग में गेर दिए पाणी। अर श्री बाजे भगत गुरु की बाणी, यो छंद सभा में गाया है। गाया है। हैं? जी। ठाडा कमरा भर गया, देखियो, धूमा कित तै आया। आया है। ईब बांदी आई उड़ै, अर बांदी नै आगे कह्या, देख, रचना देख तू, न्यू मजा आ जाएगा। ओ भी झोटे लड़ेंगे। भाई, इतना मजा आ जाएगा। मन्नै आड़ै ये न्याय इकट्ठी कर राखी। ओ के कहदा, रो के कहदा, पहले भगत जी आगे आण दे। जी। आई बांदी, छो में बर री। अर आंदे न्यू बोली उसते, बाबा जी तै, बाबा, धूणा आवै है अटारी में। वो धूमा। बाबा जी, धूमा आवै है अटारी में। अर म्हारी चंद किरण दुख पागी। जी। धूणा ठा ले बाबा जी। उसतै कह्या, धूमा आवै है अटारी में, म्हारी चंद किरण दुख पागी। धूणा, ओ, हाँ, धूणा ठा ले बाबा जी। ठा ले ओ बाबा जी। हाँ, चलो, जो भी है। हाँ, इतनी जानकारी नहीं है, तो चला, चाल रहा का। पहली बात, न्यू बोली, तू कित आ गया निर्भाग? तू कित आ गया निर्भाग? कित आ गया? तो कित आ गया निर्भाग, क्यों लावै है इस भगमा बाणे के दाग? दाग। तो कित आ गया है निर्भाग, और क्यों लावै है भगमा बाणे के दाग? अर या रुक रही है नाग पिटारी में, अर या छेड़निया नै खागी। अर तू जान बचा ले हो बाबा जी। ओ बाबा जी। धूमा आवै सै अटारी में। जी। है ना, म्हारी चंद किरण दुख पागी। तो धूणा ठा ले हो बाबा। ओ बाबा जी। दूसरी बात मैं कह दी, कह था, न्यू बोल्या, तो बात इधर उधर की बांडै, और उल्टा चोर कोतवाल नै डांडै, और तू हांडै है इश्क बीमारी में, तू हांडै सै इश्क बीमारी में, तेरी निगाह मन्नै और तरह की लागी। लोग आई देख दे, बता दे। हाँ, जब तो जिस भाव से देख रहा है ना, उस भाव तो बता देगी। बेटी करके देख रहा है, तो बेटी का भाव बताओगी। जी। ठीक है, जिस ढाल भी तू देखेगा, उस ढाल के भाव बता देगी। तो बांदी नै भी पछाण लिया था, न्यू समझ गई थी राक्षस है पूरा, जी, जी, जी। है ना? हाँ, और न्यू बोली, हाँ, न्यू कह लगी, तू हांडै सै इश्क बीमारी में, तेरी निगाह मन्नै कुछ और तरह की लागी। लागी। अरे, चाहे नेम करा ले, ओ बाबा जी। ओ बाबा जी। धूमा आवै सै अटारी में, अर म्हारी चंद किरण दुख पागी। धूणा ठा ले ओ बाबा जी। तीसरी बात, न्यू बोल्या, तनै मजा, देख, ज्यादा शब्द उर्दू के प्रयोग हो रहे हैं। तनै मजा बेअदबी का ठा जागा, और तू सीधा हवालात राह जागा। मजा तनै बेअदबी का ठा जागा, तो सीधा हवालात राह जागा। अर तू आ जागा वो गिरफ्तारी में। जा म्हारी पुलिस आड़े आगी, है ना? तो हथकड़ी ला ले बाबा की। या तो पुलिस महकमे की बात थी। हाँ। धूमा होया डारी में। जी। अर म्हारी चंद किरण दुख पागी। अर धूणा तू ठा ले बाबा जी। ओ बाबा जी। फेर लास्ट में कह दा, श्री बाजे भगत बात मेरी मान। अर आप ओ बाबा ल्या खोलूंगी तेरे कान। समझाओ दी न्यू बोली बात, श्री बाजे भगत बात मेरी मान, ल्या बाबा तेरे खोलूंगी कान। अर ध्यान तू ला ले उस गिरधारी में। तेरी मुक्ति हो जाएगी बड़भागी। बहुत सारे मंदभागी के जी। उसके बोल नहीं थे ये, बड़भागी। बड़भागी। कई बार कह दिया ना, बड़े भाग वाला, बड़भागी। न्यू बोला, ध्यान तू ला ले गिरधारी में, तेरी मुक्ति हो जाएगी बड़भागी। अर सीधी को बण की राह ले बाबा जी। धूमा होवे डारी में, अर या चंद किरण म्हारी दुख पागी, धूणा ठा ले बाबा जी। तो ये तो थी भगत जी की रचना। कती इस मौके पे पंडित जी यान के फरमाया, जी। या आड़े का कती सेम मौका, वा ए कह थी उड़े जाके। मान दी, बाबा जी ने जब धूमे की बात पाई, तो जब शुरू में मिली, जब कह थी। जी। न्यू बोली, बाबा जी जाइए उठ। महल चंद किरण कुंवारी का, हैं? बाबा जी जाइए उठ, महल चंद किरण कुंवारी का, मर्द का दाड़ा काम कती कोई कती कोन्या। क्या कहेगा देखिए। बाबा जी जाइए उठ। कदी मौके की रागणी है दोनों, जी, जी, सेम टू सेम। भगत जी ने भी गजब ढाई, पर लखमे की भी सुन। बाबा जी जाइए उठ, महल चंद किरण कुंवारी का, मर्द का तो काम कती कती कोन्या। उदाहरण दिए। न्यू बोला, हिजड़ा बन के आप रह्या, तन पे भारी कष्ट सह्या। हिजड़ा बन के आप रह्या अर तन पे भारी कष्ट सह्या। गया अर्जुन का पिंड छूट, बोल गया था लिकड़ महतारी का। इसा तो तू मर्द जती कोई। जती कोई। महाभारत देखी, देखी नहीं? जी। जब तो छोटा होगा, शुरू में आई जब। जब उसने उड़े स्वर्ग में गया था अर्जुन, उड़े का किस्सा कर रहा है। जी, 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 जी। जब गया था ना, तो उसने माँ कही थी, है ना? तो इब हम तो छोटे थे, हमने 88 में, मैं 16 साल का था। तो जब न्यू म्हारा या समझ में ना आई बात, क्यों कह था भाई? घणे दिन तक सोचते रहे, ईब जाके न्यू समझ में आया, बेरा ना तो या क्यों जी, कह? जी, जी, जी। हाँ, उसके दादा पुरुरवा के ब्याह राखी थी उर्वशी। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, घणिया पीढ़ी पहल्या को, 50 पीढ़ी पहल्या उनका खानदान की थी, जाए तो उसने दादी कहता, माँ कहता, ठीक है। आड़े जाए तो कह रहा कि बामण में गया था अर्जुन का पिंड छूट, बोल गया था लिकड़ महतारी का। इसा तो तू मर्द जती। जती। बाबा ने समझा री थी, बाबा जी जाइए उठ, महल चंद किरण कुंवारी का, मर्द का तो काम कती को। जी। न्यू बोली, क्यों हांडे है मरता गिरता, क्यों ना धीर गात में धरता? क्यों हांडे सै मरता गिरता, क्यों ना धीर गात में धरता? जैसे शिवजी फिरता है चारों खूंट, नादिया न्यू लिए सवारी का। इसी दया पार्वती को। पार्वती का। बाबा जी जाइए उठ, महल चंद किरण कुंवारी का, अर मर्द का दाड़े काम कती कोनी। फिर बोली, उदाहरण बहुत उदाहरण ठोक राखे हैं बाबा। न्यू बोला, टूटेगी या तन मेरे जचा दी। बाबा जी तन मेरे जचा दी, टूटेगी या तन घणी खिंचा दी। टूटेगी या तन घणी खिंचा दी, या बाबा जी तन मेरे जचा दी। मचा दी कुंदनपुर में लूट, ब्याह था उड़े रुकमण गिरधारी का। अरे इसी तेरी तेज रति। रति कोन्या। हाँ। बाबा जी जाइए उठ, मैं समझावा थी, न्यू कह दी, इसा नहीं है तू, या बिघन की जड़ है, मरवा देगी, तू टिक जा आड़े। न्यू कहना चाह रही। जी। पर वो के मानण का था, तो उसने चौथी बात, श्री लखमी चंद ले मान कह्या, दिखा दूंगी तने फंदे बीच पाया। क्यों रह्या विष की प्याली घूंट, रोग तेरे लग्या इश्क बीमारी का। कोई तो न्यो कह दे है अक इसने कोई बरया पति कोन्या। कोई न्यो कह दे है अक इसी तो यार नार सती। ठीक, दोनों मिला ने कोई सा मिला। जी, जी। ठीक है ना? अक बाबा जी जाइए उठ, महल चंद किरण कुंवारी का, मर्द का तो काम कती को। नाल आवत है न्यू है, हाँ। इसने कोई बरया पति कोनी। हाँ, न्यू ला ले, न्यू भी कहे हैं बहुत सारे, अक भाई, इसी तो या नार सती कोनी। अक या थी बामण की। जी। ईब वा जब उसने दो हो लिए बाकी लगातार, लखमी बामण ने भी धमका ली। हाँ। अरे, नहीं, भगत जियां ने भी। भगत जियां ने तो, हाँ। बल्कि सूरत कही बात है। हाँ। अक बाबा जी तू आड़े चल्या जा। हाँ। और उड़े तो सीधा न्यू कही, यार काम कती कोनी। अपना राह नाप ले। हाँ, दोनों कहे, तो जब कहा, तो ई भगत जियां के बोल आए। भगत जियां के बोल आए, और ओ पाले नै आई कई बार पूरे सरूर में, मैंने कई बार देख्या गांदा। जब पूरे सरूर में होया करता ना, एक आधी बार कंपटीशन में भी देख्या, और एक आधी बार भी देख्या, कई बार देख्या। तो जब न्यो कह दिया करता, बोला, "रे संभल के बैठ जाइयो, ना तो रागणी तले के लिकड़ जाएगी।" कसम से, कई बार कहा था, कई वीडियो सुन लिए तू, उसमें भी आ जाएगी, है ना? तो भाई बात या सो, धीरे संभल के बैठ जा, रागणी ना तो भगत जियां की तले के लिकड़ जाएगी। ठीक है, के बोली? जब मदन सेन बोल्या, जब बात हो ली, जब बाबा तो कह रही थी बांधी, जब मदन सेन बोल्या, न्यो बोला रे, बांधी हत्यारी, बांधी हत्यारी सुन अरज हमारी। बन के कटारी क्यों मेरा काटे है गला। बांधी हत्यारी सुन अरज हमारी, बन के कटारी क्यों मेरा काटे है गला। गला। उस बांधी ने बोल्या था वो, बांधी हत्यारी सुन अरज हमारी, तो बन के कटारी क्यों मेरा काटे है गला। न्यो बोला, तेरे ताई पहली बात, उस तै बांधी ने बोला, तेरे ताई तो ना जा, तेरे ताई तो ना जा, चाहे इकट्ठा कर ले गाम ने। तेरे ताई तो ना जा, चाहे इकट्ठा कर ले गाम ने। जी। इस महल में जो चंद किरण है ना, उसने मेरे कर दे सामने। और लगेगा प्रेम का मी बरसन, मन हो जाएगा परसन। और मैं भी करके न दर्शन और जाऊंगा चल्या। हाँ, बोलिए। अरे हाँ, न्यो बोला वो दर्शन करके चला जाऊंगा, और एक बार मिला दे। न्यो बोला बांधी हत्यारी सुन अरज हमारी, और बन के कटारी क्यों मेरा काटे है गला। गला। दूसरी बात, न्यो बोला यो धूणा ना उठेगा, यो धूणा ना उठेगा, यो लग रहा घणी हाण का। एक बहके चाहे 100 बहके, यो बाबा नहीं जाण का। और मैं नहीं डरूंगा और थारे बाहर मरूंगा, मैं नहीं डरूंगा और थारे बाहर मरूंगा और थारा नाश करूंगा। मेरी आस है सलाह। न्यो बोला, मैं नहीं डरूंगा और थारे बाहर मरूंगा और थारा नाश करूंगा और मेरी आस है सलाह। जी। है ना? और बांधी हत्यारी सुन अरज हमारी, और बन के कटारी मेरा क्यों काटे है गला। जी। तीसरी बात में मैं बोल्या, न्यो बोला, कई दिन का भूखा सूं। बाबा जी कह रहे थे, न्यो बोला, कई दिन का भूखा हूं, कुछ हो तै दो बासी टूक दिए। न्यो कहता, कुछ ले रही हो तो वो दे दे खाण पीण का। न्यो बोला, कई दिन का भूखा हूं, हो तै कुछ दो बासी टूक दिए। कपिल मुनि ने राजा सगर के बेटे 60,000 फूक दिए। फूक दिए। धमकी दी सीधी। न्यो बोला, मैं भी नहीं टलूंगा, अरे इस धूणे में जलूंगा। मैं भी नहीं टलूंगा, अरे इस धूणे में जलूंगा, और ऐसे पिघलूंगा जैसे पानी में डला। बरसात में मोटा डला पिघलता देख्या होता जी, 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 है ना? ऐसे पिघलूंगा जैसे पानी में डला। डला। और बांधी हत्यारी सुन अरज हमारी, और बन के कटारी क्यों मेरा काटे है गला। गला। चौथी बात में, न्यू बोला, पो माह के पाला है। पो माह का पाला सै, कुछ काम्बल छोड़ दिए और थोड़ी सी चढ़ाई। जी। न्यू बोला, पो माह का पाला सै, को होदा काम्बल छोड़ दिए, अर भले घरां की दिखे, इस बाबा जी का तरस लिए। भले घरां की दिखे, बाबा का तरस लिए। अर बाजे भगत छंद गावे, अर तन्ने के थ्यावे, अर तू इस बाबा ने तावे। है ना? बाजे भगत छंद गावे, अर तन्ने के थ्यावे, अर तू इस बाबा ने तावे। बता तेरा कित होगा भला। ये भगत जी की थी बात। जी। आड़े के न्यू बताओ, तोड़ करे था। ठीक है, बांधी हत्यारी सुणा अरज हमारी, और बन के न कटारी क्यों मेरा काटे है गला। इब उसके कहे पाछे बांदी ने सोची, मानण वाला माणस नहीं भाई। भाज ली। वो गई। अर ये बात थोड़ी थोड़ी उसने भी जो घणी बार हो ली थी, नहीं आई ना वा, तो जब उसने चंदकिरण ने भी देख ली थी। और रोज बढ़ रहा था। और किते न किते ये उस कुदरत के लेख हैं जिसके जहां जित मिलने, हाँ जी। तार जुड़ जाएंगे। बिल्कुल। जब वो तार जुड़े तो उड़ै आई, वा आई अर बांदी आकर कहण लागी, ये सर बांदी तो न्यू सोच रही थी, हमने फांसी तुड़वा देगी। पर उसका मामला दूसरा हो लिया था। जी। तो जब लखमी बामण की, हैं? न्यू घूमती रहेगी बात। हाँ, हाँ, हाँ। ठीक। तो बात बहुत कम सुणन में आई होगी। जब बांदी उसने भरण लाग रही थी, बोली, देखे, न्यू बोल्या, न्यू बोल्या। जब चंदकिरण का किते न किते बात गड़बड़ बोली। तो जब चंदकिरण बोली बांदी, न्यू बोली, ना है करणी ठीक लड़ाई, ना एक है करणी ठीक लड़ाई, कदे कोई साधु संत सताया जा। किते न किते मामला दूसरा हो लिया था ना। जी, जी। न्यू बोली, ना है एक करणी ठीक लड़ाई, कदे कोई साधु संत सताया जा। उदाहरण दिए देख पंडित जी आगे। न्यू बोला, शकुंतला ने करया दुर्वासा का मोह ना। उदाहरण दिया, जी। शकुंतला ने करया दुर्वासा का मोह ना, दे दिया शराप, पड़या फिर रोना। अर मैं सती अनसुईया के सी कोन्या। बांदी तो बतावे थी, न्यू बोली, इसी ना मानो तो मैं सब क्यां ने काबू में करया रही हूँ। ऐसा नहीं है। करया शकुंतला ने दुर्वासा का मोह ना, दे दिया शराप, पड़या फिर रोना। अर सती अनसुईया के सी कोन्या, करया औगण माफ कराया जा। ना करणी है ठीक लड़ाई, कदे कोई साधु संत सताया जा। दूसरी बात। जी। न्यू बोली, तने इस बाबा जी ते के काम पड़या, मत कहिए, जा हो जा खड़्या। न्यू बोली, तने इस बाबा जी ते के काम पड़या, तो मत कहिए, जा हो जा खड़्या। रावण ऋषियां की साथ लड़्या। न्यू व्यर्था ए कुटुम खपाया जा। क्या बात। न्यू बोली के बेरा के आटम बरस देगा, तू बैठ, कदरा कौन बेर फूक के गेर दे। ठीक है ना? तो न्यू बोला, रावण ऋषियां के साथ लड़्या, न्यू व्यर्था कुटुम खपाया जाना, ना करणी है ठीक लड़ाई, कदे कोई साधु संत सताया जा। तीसरी बात, न्यू बोली, बेटे 60,000 सगर के मरे, गरो करया ना ऋषियां ते भी डरे। बेटे 60,000 सगर के मरे, गरो करया ना ऋषियां ते डरे। अर वो कपिल मुनि ने फूक गेरे। न्यू मुफ्त में कुणबा भसम कराया जाना। मुफ्त में कुणबा भसम कराया जाना। ना करणी है ठीक लड़ाई, कदे कोई साधु संत सताया जा। जी। चौथी बात मैं कहता, श्री लखमी चंद छंद, लखमी चंद, श्री लखमी चंद शुक्र फांदे में, प्रेम घणा था कृष्ण राधे में, अर शर्मिष्ठा लगी बेकादे में, लग्या कच्छ के सा शराप हटाया जा। हटाया जाना, क्या बात है। ना करणी है ठीक लड़ाई, कदे कोई साधु संत सताया जा। है ना? तो जब ये बांदी था, बांदी ने के मतलब था, बांदी तो बैठ गया अपनी चुपचाप। जी। और मामला समझ में आ गई उसके बांदी के, बांदी तो सारा ने समझ नहीं, तो पढ़ी लिखी स्याणी थी। जी। तो बस ईब ओ वा बतलाई उसके लिए। कौन? चंदकिरण। चंदकिरण। और भगत जी की बात सुन, हैं? वा बत उसका ना जब होया तो उसने की कहण लगी। न्यू बोली, तेरे दर्शन की प्यासी सै, बात कम सुणी होगी तन्ने। तेरे दर्शन की प्यासी सै और हूर खड़ी इंतजारी में, और जोगी जन क्यों तले खड़्या, आ जा न नाथ अटारी। अटारी। हैं? क्या बात है। तेरे दर्शन की प्यासी सै और या हूर खड़ी है इंतजारी में, और तेरे जोगी जन क्यों तले खड़्या, आ जा न नाथ अटारी। उदाहरण दिए भगत जियां ने। कैसे थे? पहला, के शिवजी कैलाशी है? जा तू के शिवजी कैलाशी है, तो मने समझिए पार्वती। और के अत्रि मुनि बना रहा हो, तो मैं अनसुईया सूं नार सती। और जा कामदेव बन के आ रहा हो, तब मैं सूं नार रति। और जा प्रदुमन का अनिरुद्ध हो ना, तो मैं बाणासुर की सूं ना झूठ कती। जा प्रदुमन का अनिरुद्ध हो, तो मैं बाणासुर की सूं ना झूठ कती। और ऊखां के सी समझ मने बाबुल के घरां कुंवारी। जोगी जन क्यों तले खड़्या, अरे आ जा न नाथ अटारी। अटारी। दूसरी कली ओ कहे थी, न्यू बोली, फोटू के में फोटू मिल गया। फोटू के में फोटू मिल गया, मने या ए शरत ठहराई थी। फोटू के में फोटू मिल गया, मने या ए शरत ठहराई थी। द्रौपद की सुता कृष्णा, अर्जुन ने मच्छबींध के तो ब्याही थी। पिया जी के परम प्रेम में नल दमयंती के, पिया जी के परम प्रेम में दमयंती नल के आई थी। आई। और श्री रामचंद्र ने धनुष तोड़ के सीता जी परणाई थी। परणाई। और जा तो कृष्ण बण के आ रहा हो, तो सूं रुक्मण राज दुलारी। और जोगी जन क्यों तले खड़्या, आ जा न नाथ अटारी। और तेरे दर्शन की प्यासी सूं, और हूर खड़ी इंतजारी। जी। और जोगी जन क्यों तले खड़्या, आ जा न नाथ अटारी। तीसरी बात, न्यू बोली, ब्रह्मे नीचे स्नान करिए, मैं हाजर साबण खुशबूदार करूं, गुलाब केवड़ा और चमेली, बाळां में इत्तर की मैं कार करूं, और बैठ प्रेम दे जीम लिए, बढ़िया भोजन त्यार करूं, सच्चे दिल दे चाहूं सूं, ना झूठा यो प्यार करूं। जी। दरी गलीचे तोशक तकिए, और शीशे लग रहे पलंग नवारी में। जी, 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 क्या बात है। दरी गलीचे और तोशक तकिए, और शीशे लग रहे दे पलंग नवारी में। और जोगी जन क्यों तले खड़्या, आ जा न नाथ अटारी में। अटारी। तो चौथी बात, बांदी दासी टहल करेंगी, और तू इस कमरे में, बांदी दासी टहल करेंगी, इस कमरे में आराम करो। बांदी दासी टहल करेंगी, इस कमरे में आराम करो, चौपड़ सार बिछा राखी, कुछ खेलण का इंतजाम करो। और किसे चीज का खटका कोन्या, यो प्यार सरेआम करो। और मैं भी जोगण बन जांगी, मेरा दुनिया के में नाम करो। और श्री बाजे भगत के चंद किरण, ये बारी है अख्तियारी। बाजे भगत के चंद किरण आ रही है तेरी अख्तियारी में। और जोगी जन क्यों तले खड़्या, आ जा न नाथ अटारी। अटारी। इब जब उसका सारा होया। एक सवाल मैं पूछूंगा पहले। बताओ। ये भी इस कविता में भी साबण का जिक्र आया है। हाँ। नहाण का साबण। हाँ, साबण का जिक्र आया ना? आया। और एक उसमें हुआ कीचक। हाँ, कीचक वाले पर्व में। हाँ, सही, सही। उसमें वो बात आवे है, बोले खुश होकर ना मुखड़ा धो ले। हाँ। यो साबण धरया सै नीम की पेड़ी का। हाँ। तो साबण आड़े अपने हाँ। कद ही चालू हो लिया था? भाई, के कह सके इन बारे में, ये तो पहले का चर्चा चल लगा, हैं? वो सुधीर, है ना? हाँ। यो तो पहले की बात है, वो तो उस टाइम के चंद गिणन के किस्से हैं। हाँ, नहीं, पर बात किस्से तो हैं। हाँ। मतलब ये साबण तो बाद में चालू है ना, हाँ, इब्बे होया इधर। म्हारा कद ही चालू हो लिया था ये वाला अपना। अरे, आड़ा तो कद होया होगा, ये हमने तो क्या 100 साल पहले तो घणे का। ये वो उस टाइम आ लिया होगा, जब पता उनने जिक्र करया। हाँ, जब आ लिया होगा। हाँ। हाँ, आ लिया साबण, जब जिक्र करा, दोनों कवियां का जिक्र आ रहा। हाँ, हाँ। जब जरूर आ लिया होगा साबण, साबण तो आ लिया होगा। वो तो या बात है, गामा मुल्तानी वाला ध्यान ना दिया मैं। तारा ने, क्यों हैं? उसमें कत्ती खोल के न्यू कह रखी है, हैं? बोले खुश होगा ना मुखड़ा धो ले। हाँ। यो साबण धरया सै नीम की पेड़ी का। नीम की, हाँ। स्पेशल लिख्या उसमें। हाँ, हाँ। नीम की पेड़ी का। पेड़ी। तो भाई सुधीर। तो ये जो हमारे दर्शक हैं, उनको छोड़ दें या बात। हाँ, हाँ, उड़े हुए अपने आप सब, हमने तो पहले करा के कमेंट्स करनी है भाई के, ठीक है ना? भगत जिया की बात भी सुनानी है गेल्या, पांच सात उसकी है, पांच सात उसकी। जी। ठीक है। ला भाई, लास्ट में आगे है, तो फिर तो घणी लंबी हो जाएगी। हाँ, हाँ, ठीक है। तो ये वो न्यू कहे था, आके इब जब उसका सारा हो लिया, तो जब वह कमंद गेर दिया, कमंद गेर दिया, इब बाबा जी, जब चोर माणस सुधीर, कोई भी चोरी करता होगा, चोर माणस की या खासियत है, चौगरदे के देखा। हाँ। तो न्यू है, मदन सेन ने भी देख्या। अरे आधा बाबा चौगरदे ने देख। अरे आधा चौगरदे ने देख। अरे कमंद बनो चढ़ण लाग गया जोगी। ठीक, भगत जी आगे। जी। रे आधा चौगरदे ने देख, आदमी चोर बोर होगा, चोरी करेगा। बिल्कुल। रे आधा चौगरदे ने देख, कमंद बनो चढ़ण लाग गया था जोगी। जोगी। पहली बात। न्यू बोला, मैं राजी हूँ तेरी बातां ने सुन के, अर आड़ै आ रह्या सूं जोगी बन के। अर रे आधा गिण गिण के, पां टेक, कमंद ने तो वा पकड़ खड़ी होगी। अरे आधा चौगरदे ने देख, अर कमंद पर चढ़ण लाग गया था जोगी। दूसरी बात, आके मने इतने कष्ट भरे, मैं कह रह्या सूं वचन खरे। मने इतने कष्ट भरे, मैं कह रह्या सूं वचन खरे। मेरे होए जिगर में छेक। अरे इब तो बण बैद बनूंगा मैं रोगी। अरे आधा चौगरदे ने देख, अरे कमंद वह, अरे आधा चौगरदे ने, अरे आधा चौगरदे ने देख, अर कमंद पर चढ़ण लाग गया जोगी। तीसरी बात, मने ध्यान तेरे में धर लिया, अर मैं जोगी बन के सारे फिर लिया। मने कर लिया भगमा भेख। मिलान है ना? जी, जी। मने कर लिया भगमा भेख, तेरी मूरत मरा मन मोगी, है? अरे आधा चौगरदे ने देख, अर कमंद पर चढ़ण लाग गया था जोगी। जोगी। लास्ट में, श्री बाजे भगत कह बात मैं जानी। श्री बाजे भगत कह बात मैं जानी, तने मेरी छुटवा दी देश और राजधानी। धानी। अर मने ना मानी घर क्यां की एक। एक। तो मने देश तो नींद खोगी। है ना? अरे आधा चौगरदे ने देख, कमंद पर चढ़ण लाग गया जोगी। ये लास्ट एक लक्ष्मी की और सुना, है ना? फिर बतेरी हो जाएगी, हाँ, बाकी, ठीक है ना? बिल्कुल। तो इब महल में चढ़ गया। तो जब वा बोली, न्यू बोली, बाबा जी की शान देख के सीलक होगी थी धड़ में। बाबा जी की शान देख के सीलक होगी थी धड़ में। अर चंद किरण ने हाथ पकड़ के बैठा लिया था जड़ में। कई जने तो इतनी सुनते सीले हो जाएंगे जमा। बाबा जी की शान देख के अर न्यू सीलक होगी थी धड़ में, अर चंद किरण ने हाथ पकड़ के फिर बैठा लिया था जड़ में। पहली बात, चाह में भरी भराई डोले, सारा भेद बात का खोले। चाह में भरी भराई डोले, सारा भेद बात का खोले। प्रेम करे और मीठी बोले, जाणो कोयल कूके थी बड़ में। कोयल कूके थी बड़ में। चंद किरण ने हाथ पकड़ के बैठा लिया था जड़ में। और उसने भरम बातां के, दूसरी बात, भरम बातां के फूट लिए, अर तू जोबन का रंग लूट लिए। भरम बातां के फूट लिए, अर जोबन का रंग लूट लिए, अर तू बाबा जी रस घूट लिए, भरया है केले की घड़ में। घड़ में। हैं? हाँ, क्या बात। संत करण ने हाथ पकड़ के न्यू बैठा लिया था जड़ में। बाबा जी तेरी टहल बजाऊं, सच्चे दिल से प्रेम बढ़ाऊं। बाबा जी तेरी टहल बजाऊं, मैं सच्चे दिल से प्रेम बढ़ाऊं, मैं मोरनी बन के आंसू ठाऊं, तो मोर नाचिए झड़ में। झड़ में। हैं? संत करण ने हाथ पकड़ के बैठा लिया था जड़ में। लास्ट, श्री लक्ष्मी चंद ने ये कली जड़ी। श्री लक्ष्मी चंद ने ये कली जड़ी, तेरी सेवा में मैं यो नार खड़ी। श्री लक्ष्मी चंद ने कली जड़ी, तेरी सेवा में मैं नार खड़ी। शुभ दिन और शुभ घड़ी। शुभ दिन और शुभ घड़ी, अरे यो मोती पिरो दिया लड़ में। लड़ में। संत करण ने हाथ पकड़ के अर बैठा लिया था जड़ में। जड़ में। सुधीर, बहुत लंबी हो ली है। अर भाई सारे आपके सुणन आले, है ना, चैनल सुणन आले, राग रागनी संगम आला ने, सब ने मेरी ओर से राम राम भाई। जी। अर भाई इसने सब वो करियो और कमेंट्स भी करियो इस पर, कमेंट जरूर करियो। हाँ, मैं बताना चाहूँ। राम राम। एक छोटी सी और कहना चाह रहा हूँ। और बता दो। या तीसरी कली एक बार दोबारा कहो इसकी, आखिर आले की। आखिरी आले की। हाँ। ओ बाबा जी तेरी टहल बजाऊं, मैं सच्चे दिल से प्रेम बढ़ाऊं। प्रेम बढ़ाऊं। मैं मोरनी बन के आंसू ठाऊं, जाणो मोर नाच, तू मोर नाचिए झड़ झड़ में। या क्या? तो इब जो करे, इसमें सीधा सीधा तो प्रेम प्रसंग सही, कोई दो राय नहीं। लेकिन बात ये भी आड़े की नहीं है। उड़ेगी। और कितने की है? तो वही अपना विवेक, हाँ। विवेक का प्रयोग करें अपना। विवेक का प्रयोग करें, बिल्कुल जी। अरे भाई, फिर वो उड़े रहा, और उसके बाद वो छोटा डाला को प्रसंग फिर आओगा, फिर देखेंगे कि बात लंबी हो ली, ठीक है ना? दोनों का तुलनात्मक अध्ययन करया, मेरे लेखे लोगों ने, उसने श्रोतागणां ने पसंद आऊंगी। जी, जी, बिल्कुल। भगत जी भी अपनी तरफ से पूरा हंगाला करते सांग में, और भाई लक्ष्मी बामण का तो सही कमाल है, ठीक है ना? राम राम बोल राम राम जी। राम राम जी।